सत्ता बदलथे, फेर चेहरा वही के वही रहिथे। सरकार बदल जाथे, लेकिन हालत आज तक वइसने के वइसने बने हुए हे। बात करबो कोरबा के, त कोरबा के कई विकासखंड आज विकास के पहुंच से दूर हे, जिहां आम जनता मूलभूत सुविधा से वंचित हे। पोड़ी उपरोड़ा तहसील के ग्राम कर्री तुलबुल पंचायत से एक अइसनहे तस्वीर आघू आहे, जेन ह सरकारी दावा के पोल खोले बर काफी हे। तुलबुल गांव म एक महिला ला अचानक प्रसव पीड़ा उठे लगिस। बम्हनी नदी म पुल नइ होए के कारण एम्बुलेंस गांव तक नइ पहुंच पावत रहिस, लिहाजा ग्रामीण मन गर्भवती महिला ला खटिया म लेटा के नदी पार कराइन अउ जइसे तइसे 112 के सुविधा महिला ला मिल पाइस।